राम जी ने भी कति बुरा हाल करके धर दिया। थाणा में सा भूंडा खाचा माच रहा है। पर खाचा तै याद आई, मन्नै तो आज बाखर भी ना धरया, डांगरां का भी टाइम हो रहा है और दूध भी ताता धरना था। तमन्ना ए, न्यू करूँ, तमन्ना ही होगी रहा होगी, मैं इतना ही निपटा दूँ काम। तमन्ना! ए हाँ ए। हाँ। तमन्ना, बेबे, गर्मी का टाइम है, वो दूध भी धरना है और बाखर भी धरना, रंधना, डांगरां के सानी बेणी है। एक काम कर दे ना, यो थोड़ा सा गोबर है, यो गेर आ कुरड़ी में, चमासा हो रहा, पत्था तो आया था ना। बेबे, मेरे तै ना चालै यो, सिर दुखै है और दूणा हो जाएगा। घणा कोन्या, देख, थोड़ा सा ही है, और घालण की हरकत आया करै तन्नै, घाल तो मन्नै दिया, बस गेर गेर के आणा है, गेर आ ना तमन्ना। बेबे, हरकत कोन्या आती मन्नै, काम तो मैं सारा ही करूँ हूँ, पर इसमें मन्नै बांस आवै है। बेरा तमन्ना, मैं हारा भी लाण की कह दूँ तन्नै, पर तन्नै हारा लाणा ना आवै। वो तू धर दे भाई दूध, थोड़ा सा है, हैं? ठीक सै। और डाठा मार लिए, बांस बूस किमे ना होले, पकड़। ये देखिए, एकली नै ठा ली मन्नै। के भारे हिल सै। नू ढक ले नू, हाँ। रुके। अक्कल कोन्या के? क्या हो गया माँ? अक दिमाग चक्कर काटण लग गया तेरा? कल 5000 रुपये लाए हैं लटूरा के, हैं? न्यू तो देख लिया करे, अक कौन किसा है, कौन गोबर गेरण का है और कौन घरां रहण का है। तेरे में तो भोडा नहीं अक्कल का, अक्कल का खोज नहीं है। औरां नै भी फद्दू बणा रही है के तू? माँ, गेर तो मैं भी आऊँ है, वो थोड़ा ना मेरा काम रह रहा है, दूध धरना था, बाखर धरना था, जा म्हारे तमन्ना तै कह दी थी, तू गेर आ, थोड़ा है माँ, देख घणा कोनी। आए, तेरे पै कोन्या नाट्या गया? माँ, मैं तो नाटी थी, पर या मानी तो कोन्या। या मानै कोन्या, या मानैगी थप्पड़ खा के नै। इसके बस का तो किमे सै कोन्या, दूसरे नै काम बताई जागी। माँ, तन्नै बेरा मैं पेट तै हूँ, घणा बोझ भार का काम तो मन्नै भी ना करणा चाहिए। अर तड़के 4 बजे उठूँ माँ, जद की लाग ही रही हूँ, थोड़ा बहुत या कर लेगी तो किमे बिगड़ थोड़ी जागा। हाँ, हाँ, नए नदीदे बाळक जामैगी। इस दुनिया में पहली बार तेरे बाळक होंगे। हमने के पैदा करे थे? म्हारे तो वो राम नै गेर दिए और मन्नै ओट लिए, म्हारे बाळक ना होए थे। और रही बात इसकी, तो सारे डांगरां में तै गचड़ गचड़ लिकड़ ज्या, पीण में अर खाण में। और देख, सुखा के के कर राख्या है, कदे टेम पर रोटी टुक्का दे दिया कर इसनै। ना बेरा तन्नै, कितनी पढ़ी लिखी है, कितने बड्डे घर की है। तो माँ। तेरे में तो इतना दिमाग सै कोन्या, अलबत्त कित होगा, को कक्खा तो आंता कोन्या, हैं? तो माँ, मैं न्यू कहूँ। तू किम्मे कोनी कहती, इसनै गेर आ और आके अपना और काम कर लिए। वो दूध खराब हो जाएगा माँ, चाहे तो इसने 5 मिनट, जितनी हाण तन्नै भोकती ना होगी ना, इतनी हाण में तू पटक आवै। इसा कोन्या इतना उड़ै चूल्हा घालणा है। इन्हें ठा के और गेर कै आ, चल, दे हिंडी ठा के नै। पकड़, एक चौथी घाल रही है, गाम सारा कट्ठा कर रख्या है, पकड़, सरक ले। चल बेटी। अरे क्या था आया करे? हजार बना रखी हूँ तन्नै, हैं? इसकी बातां में आई रहेगी ना, है या बचन की बीरबानी। शालू। हाँ माँ। ए बेटा, इन कपड़्यां नै तो छोड़ दे। अर देख, राममेहर होर कै गई थी मैं, उनकै कोथली की तैयारी कर राखी सै। मेरे तो कती दिमाग पै तै उतर गई, तमन्ना की कोथली देणी है। कोथली देवण क्यां तै जाणा है माँ? पहला सामण है तमन्ना का, तो बुलाओ ना के उसनै? बेटी, चाहूँ तो मैं भी न्यूए थी कि तमन्ना पहले सामण पे घर ना आवै, लेकिन उसकी सासू है ना, उसका जी कोनी लागता। माँ, उसकी सासू भी छोरी का कसूता his करे है, पर उन्नै नू भी तो देखणी चाहिए अक वा नई नई बहू सै उड़े की, पीहर की तो याद आया ए करे। उसका भी तो मन में हो ना अक मैं सामण अपणे माँ बाबू धोरै, अपणी भाभियां धोरै बिताऊं। बेटी, होया तो न्यूए करया करें, लेकिन के करूं, उन तै जिद्दा बिद्दी भी तो ना कर सकते। नया नया ब्याह होया सै, खामखा में किमे बात होगी ना तो ऊंच नीच हो जाएगी छोरी गेल्या। मेरे तै घणा ज्ञान तो माँ तमनै सै, अक छोरी की पहली कोथली में के देणा सै, के ना देणा। या बात तो कती तेरी सौ की सौ सै, पर नू सै, थम बराबर की सो, अर तन्नै ज्यादा बेरा सै, उसनै के पसंद सै अर के नी, तन्नै बेरा सै। एक चीज ल्याऊंगी अर सौ नखरे तारेगी, इसतै बढ़िया तो बेबे तू ए ल्या। नखरे तो करेगी माँ। अर एक बात बताऊं नै, ब्याह के टाइम भी मन्नै तो थारे ते कही थी, अपणे तै ऊंचे घर में ब्याहो, ताकि तौर तरीके भी मिले, रहणा सहणा भी मिले। इब अपणे तै नीचे घर में ब्याही सै, मन्नै तो डर लागै सै उनका खाणा पीणा, रहणा सहणा अपणी छोरी कै पसंद आवैगा अक ना। बेटी, घर कुणबे की भी माननी पड़ै सै। इब तेरा चाचा रिश्ता ल्याया था, अगर ना मानूं और उनकी, तो नू कह देंगे, भाई तो सै कोनी अर भाभी म्हारी मानती कोन्या। उन तै ऊपर होकै नै मैं किसरे रिश्ता कर देती। कोई बात ना माँ, नू है ना, इब जड़ै पल्ला पकड़ राख्या था, उड़ै छोरी ब्याही गई। इब चर्चा करे के फायदा? मैं लिस्ट बणा ल्यूँ सामान की, फेर बाजार में जाकै आधा भूलांगे ना। ना ना, मेरे गेली नी, हितेश नै हालण दे, उसके गेली चालांगे। न्यू सै कि मेरे रपिया धेले की भी जरूरत पड़गी ना, तो वो सहारा लगा देगा। फेर थारे बेटे धोरै मैं फोन कर दूँ, आज ऑफिस तै तावळे आ जाएंगे। ठीक सै तै, चल भीतर, क्यों धूप में खड़ी सै आड़ै? ए माँ, एक आबे सुखा या गर्मी सेधगी ना, बेरा पाट जागा तन्नै। काम कै लाग रहे हो बे इब ताईं, सोए कोनी? मैं तो काम कै लाग रहा, तन्नै लगे टाइम। और के, इब सारा निपट्या काम जाकै नै, गेट गाट ही बंद करकै आई हूँ। और तो और डर गई थी मैं तो, कुत्ते बहुत सैं थे गाल में। मन्नै सोची कोई सा डांगर खुला गया, घेर में जाकै नै डांगरां नै संभाल कै आई। डट जाए, इन कामां छोड़ के नू भी देख लिया कर, घर नै धणी भी है, थोड़ा ख्याल मेरा भी कर ले। किसी बात करण लाग रहे हो? ख्याल तो आपका भी सै, फिर इस परिवार का भी तो ख्याल रखना पड़ै है। घर की बड्डी बहू मैं हूँ, तो मेरे पे जिम्मेवारी भी तो है, वे भी तो पूरी करणी है मन्नै। बड्डे तो अपणी जिम्मेदारी ठीक निभाण लाग रहे हैं, पर छोटे का भी तो कोई फर्ज बणता होगा। तमन्ना नै लगा लिया कर तेरे गेली, एकली लागी रह काम में। मैं तो तमन्ना नै ला ए ल्यूँ गेल्यां, पर माँ नै अच्छा ना लागता। माँ की घणी लाडली बहू है वा, फिर मैं रही काम करण खातर, इब तो बाळक सै वा, कर लेगी। फिर भी यार, सोचणी चाहिए सबनै। या तो आंधा आदमी नै भी दिखै है, तू एकली काम में लागी रहै। माँ बेरा नी क्यों इतनी दुबात करै है। तड़कै लिकड़ के जाऊं, जिद बोलण बतलाण पावां नै, सांझ नै तेरा काम बणै इतणे मैं सो ल्यूं। कोई बात ना जाणा, माँ की कोई गलती कोन्या। या दुबात तो भगवान नै मेरे गेल्यां कर राखी है। यो बता नै, देख, तमन्ना पढ़ी लिखी रही, मैं अनपढ़, कदे स्कूल का बारणा तक नी देख्या मन्नै। ऊपर तै वा अमीर घर की, अर मेरा तो छोटा सा परिवार है, वो भी अपणा बस तड़कै सांझ का मुश्किल तै गुजारा करै। फिर तू इसमें खुद नै दोष देवै। दोष तो सही। देखण कौन गए थे तन्नै? माँ बाबू गए थे ना, जिब उन्नै ना दिखी, गरीब सै, अमीर सै, पढ़ी लिखी सै, ना लिखी सै। अमीरी गरीबी तो इब दिखण लागी है माँ नै, जब तमन्ना इस घर में आई है अर नू बेरा लाग्या है, अमीर घर की बहू नै ब्याह कै नै ल्याए हैं इस घर में। अमीरी गरीबी कुछ ना होंदा, गरीब के इंसान ना होंदे, उनके भीतर दिल ना होंदा, आत्मा ना होंदी, ये सब बहम सै। तू है ना भगवान पर भरोसा रख, माँ कै भी आ जाएगी टाइम तै समझ में। तो शाणा, मैं कड़ै चिंता कर रही हूँ, तू ही घणी सोच कर रहा मेरी। मन्नै कोई काहली कोनी, वारी ती काम निपटै है, सब दिन मैं काम कै लागी रहूँ, तू मेरी सोच ना करया कर। तड़कै ही लिकड़ै है घर तै, नौकरी करकै आवै, फेर घर आए पाछै इस पै बैठ जाए नै खोल कै नै, तू टेंशन फ्री रह्या कर। टेंशन तो हो ही जा है, मेरे पै दुखी ना देखी जांदी तू। पाणी ना लेगे? वो तो भूल ए गई। जा तू पाणी लिया, मैं छोटा काम यो निपटा दे, चल फिर सोवांगे। ठीक सै, ल्याऊं। खड़ी हो ले ना, देख सुणती हो तो। टाइम भी देख ले, 9 बज रहे हैं, और कुछ ना कम तै कम माणस तै बाय बोलण खातर तो खड़ी हो जा। बाय। खड़ी हो। के है? जाण लाग रहा हूँ, कम तै कम बाय तो बोल दे अच्छी तरियां। आसंग कोन्या मेरी, कल रोटी भी ना खाई मन्नै। तबीयत खराब थी तो मेरे तै बताती। चल एक काम कर, ऑफिस में मैं थोड़ा लेट चला जाऊंगा, तू नहा धो ले, तन्नै डॉक्टर कै दिखा ल्याऊंगा। नहाऊं हूँ, पर 5 मिनट और सो लेण दो। कितनी देर होगी तेरी, 5 मिनट खत्म ना हुई। जल्दी सी खड़ी हो ले, नहा ले, अर चालां, चाल डॉक्टर कै। खड़ी हो ले। आऊं तो। भर ल्यावैगी के उठै चिपकगी? ल्याऊं तो सूं, शांति रखैगा तो। मेरा ढंग तो इसा लागै जणू पकड़ लियो। माड़ी काची सी आग थी, यो दाऊं पक्की ना थी। तो मेरा भाई इतना होक्का पीऊंगा, पहले नहीं बालते हैं? बाली थी, हो गया सीळा, तू टाइम पे पहुंचा भी तो कोन्या। तो खेत में तो टाइम लागे जिद्दे चालूं। अच्छा जब पी ले, अक बालैगा इसनै। के पी लियो, इसकी खुशबू दिखण लाग री। ते 70 भर के रखी, तमाखू में थोड़ा गुड़ कूट दे ना, हाथ नहीं लाणा साला क्या है। यो काम तो अपणा आप कर लिया कर। हूँ देख्या था तो होक्का भरण का फर्ज ना बणता मेरा, फिर भी मैं भरती हूँ ना। हाँ ठीक है, फर्ज ना बणता तेरा। फिर एक काम करया कर, ये दूध घी नहीं मन्या खाया कर, दूध का हाथ लाओ, समय ना काढूं सूं। अपणा काढ लिया कर तड़के तै। काढ ल्यूंगी, न्यू बता गाड़ लागी के उड़ै किल्ले में? लागी, और लाण लाग रही है भी आगी। तो छोरा भी आ गया। के बताया बेटा? माँ, किम्मे कोनी, एक खुशखबरी है। खुशखबरी? के है बेटा? अच्छा है। पर म्हारे ते बताओगा के, माए माँ बतलाण लाग रही हो? ये सुणी कोनी बहू ने के कही है, दादा बणन आला है। ए बेटी, तन्ने तो बहुत खुशी की बात बताई। अरे बात सुण ले, खाण पीण का, बढ़िया तरीके तै रहण का सारा ख्याल राखणा है। अर खाण पीण का मैं बणाऊंगी, वो ही खाणा है। बालक हट्टा कट्टा होणा चाहिए, कती न्यू होणा चाहिए। उरे हट्टा कट्टा करे, भीतर ले जा। अच्छा जा है, जा बेटी, कर ले आराम, मैं आऊं सूं। ले, एक टेंशन और दूर हुई। हे भगवान, जिसी मेरी सुणी ना, इसी सबकी सुणिए। अच्छी खुशखबरी दी यार। और भाभी, रीना। राम राम भाई। राम राम, ठीक सै? ठीक सै। चलो फिर, आड़े के रुक गए, चलो आऊं, मैं भी घेर में तै आई हूँ। आज मन्ने तो तू दिख गई। कोई ना, चल फिर घरां भी आऊं भाभी। सीधी आई फिर। हाँ, और के, चल। आ जाओ। घणे दिन चक्कर मारया। कोथली लेके आई हूँ। अच्छा। हाँ। आ जा भाभी। साइड में लगा देंदी इसने। ठीक सै आड़े, के आओ था? लो, गेट तो खुला सै। मौसी। शालू है, आजा बेटी। ठीक सै मौसी? हाँ, ठीक सै मेरी माया। बूढ़ सुहागण हो तेरे भाई भतीजे, जिन तेरे थारी जोड़ी बणाई राखे, तेरी काया में सुख राखे, घणा घणा कमाओ। और बेटा ठीक सै ना? हाँ। ए तमन्ना, ए तेरी भाभी आ रही है, तेरा भाई आ रहा। के करण लाग रही सै भीतर? के करा थी, कुछ ना करती। आजा बेटा। राम राम। राम। हाँ। ले भाई, यो मेरे तै दे दे। सामान ले ले भाई, इधर। और घर में सारे ठीक सै ना मौसी? कती सही, हाँ बेटी, जमा मौज सै, बैठ जा रे। बहुत बारी चक्कर मारो भाई तुम तो। सामान आज। पाणी पात ल्या दे बेटा। आगी? हाँ, ले मैं ल्या दूँ। पाणी लिया जाके ना एक बार। हाँ, चाय भी दे आऊँ। देख, जणो आदमी ना देखी है इसने, ये ढाल चोर बोर हो रही है। कोई ना मौसी, हरी हो जाए देख के। हाँ बेटी, हरी तो होएगी, पैर भी तारे हरा रही है ना, जा तो हरी हरी हो जा। तू भी मौसी कसूती मजाक। अच्छा, तू न्यू बता, हाँ। आण में कोई दिक्कत तो नहीं हुई? मींह का मौसम था। खड़ी क्यों ले? दिक्कत के होगी मौसी? आराम तै आया। बेटा, मींह का मौसम हो रहा है, मैं तो ज्यां तै कहूँ सूं। ना मौसी, किते ना बरसता, बस बादलवाई हो रही सै। हाँ, या तो सै। खुल के बरसता भी कोनी बेटा। फिर मैं कहा छोरी की कोथली लेके जाणी जरूरी, भेज देते फिर इसने। क्यूकर भेज दूं बेटी? एक दिन भी जी को लागे ना, घर में इसा हो जा सै, जणू कोई कोना रहता। एक या ए तो चहल पहल करे सै। या बात तो ठीक कहो मौसी, इसका ब्याह तै पहले म्हारे घर में चहचहाटी रहा करती। अच्छा रे। ले भाई, पानी पी ले। ले भाभी। राम राम रिश्तेदार है। राम राम। राम राम। आड़े कड़े लुगाइयां में बैठे हो तम। चल अपना बैठक में बैठांगे। बैठे रहने दो इन्हें, पाणी पाता पी लेण दे। तो बैठक में पी लेंगे माँ। इब ले आई पाणी तो पी, देख। उड़े पहुंचा दी म्हारी चाह। आ जाओ। चाह बना ले। ए माँ, धर आई चाह। बना लेगी मौसी, बैठ जाण दे 2 मिनट। ये लिकड़ जाएगी वा, फिर ये गैस भी ना साफ करेंगी। कर देंगे काम, तो नहीं ना करना। बैठ जा, तेरे भी सूट लेके आई सूं। तो भाभी तू रे ना जाना, सिरहाणे के ऊपर बैठो। बात तो इसकी भी ठीक। ए ले, मैं सरकूं सूं, ए ले। ये थोड़े में तो आओ भी कोन्या, पूरी खाट चाहिए इसमें। और बता भाभी, ठीक सै तू? हाँ, हम सारे ठीक। घरां सारे ठीक ठाक? कती बड़ी कोथली आ ली होगी तेरी भी। ना बेटी, इसकी ना आया करे, इसके भाई हरां नै टेम कोन्या, वह विदेश रहवै है ना, ज्यांतै। अच्छा मौसी, बेरा ना, पहले तो सुणन में ना आई या बात अक इसका भाई विदेश में रहवै। कौन सी कंट्री में रहवै है? भाभी, समझे कोन्या थम, माँ तो मजाक करे है। और के बेटी, ठीक कहूँ हूँ, आडे दिन आके खड़े हो जाया करे, बार त्योहार नै ना आया करते वे। ओ भाभी, चा संभाल लो, मैं चा लिकड़ती हूँ। हाँ, जा, संभाल ले। ले मौसी। ले बेटी। ये तो फ्रूट सै, धर ले पर। अच्छा है। हाँ। सूट दिखा भाभी। दिखाऊं सूट। देख, जणू तो मिलते नहीं सूट। बेशक मिलो, लेकिन भाभी अर वो भी कोथली के सूट, वह तो न्यारे रंग चाहो है। यो ले। अच्छी है भाभी। पसंद आया ना? माँ की? हाँ, मौसी का भी ले आई। ले मौसी, हल्का रंग ले आई सूं। ए, तू तो मेरे मनपसंद रंग ले आई। मन्नै फिरोजी रंग की चूड़ी और फिरोजी रंग की साड़ी बहुत अच्छी लाग्या करै। जबे तो लेके आई हूँ मौसी। और वो रीना ने बुला लियो ना, रीना खातर सै। या तो घणी भारी नहीं सै? फेर बड्डी भी तो सै या। ए, या इसी भारी साड़ी कड़े बांधेगी? इस पर ये सद्दे सूट तो धुनते भी कोन्या। और कल मन्नै है ना सस्ते सूट लिए थे, वो ही काम आवेंगे इसके। तेरी ओड़ तो मैं वह सिमा दूंगी, साड़ी नै धर ल्यूँ मैं। मौसी, वो तो तम देख लियो आपस में बात करके, के पहनना और के ना। म्हारा तो फर्ज बण्या था, तो मैं ले आई। बेटी, देख रख्या सै इसनै ना लखण। जब खड़ी क्यों है, दे आ चा बैठक में। ना, मैं ना पीती। अर बेटी, बाहर के पहर के जाणा है, के ओढ़ के जाणा है, क्यां का भी लखण कोन्या, बेसूरी है एक नंबर की। फिर मौसी, समझा कर राख्या करो तम ही, वो तो अच्छा कोन लागे ना सांग। घणे ही समझावे है, पर माने तो कोनी वा। इब या भी तो बहू है, हैं? ओढ़्या पहरया सुथरा लागे, इसी लागे छैली बहू। मौसी, म्हारी के तो बात न्यारी सै। अच्छा ठीक सै, ले हम भी चालांगे, खड़े खड़े कोथली देण आए थे। रोटी खा के जब जाणा है, ऊं ना जाणा कती भी। हैं, साची में? और के माँ, इन बातां का मजाक थोड़ी करांगे। और तो माँ, हम उड़े पहुंचे ना, जब मिठाई बंडण लाग रही थी, हमने खुद सरप्राइज मिला है। या तो बहुत ही अच्छी बात सै। और मैं तन्नै कहूँ सूं, मिठाई उड़े उड़े क्यां नै, अपणा आड़े ही बंटवा देवां सां। माँ, बात तो खुशखबरी की है, पर मन्नै तो एक प्रॉब्लम होंदी लागै सै। इब के हो गया? माँ, जिस हिसाब का अपणी छोरी का रहणा सहणा सै ना, उनका कोन्या। उसकी खुद की सासू आपकी बड्डी बहू के मारे मुंह पर बुराई करती, और उसनै डोल भी उसका ऐसा ही लागे था। उसनै रहण सहण का ज्ञान कोन्या, खाण पीण का ज्ञान कोन्या, तो अपणी छोरी का इस हालत में कड़ै ध्यान राख पाऊंगी? छोड़ दे ना तू, क्यों टेंशन ले रही है? आप आड़े तै पुचा दें खाण पीण का उसका। हद करो सो, तड़कै बाळक होवैगा, गेर देंगे सरकारी अस्पताल में। अर नू बता माँ, 9 महीना में जो बाळक सीखै है ना, वो अगली सारी जिंदगी में ना सीखता। अच्छे माहौल में रखांगे तो गुण अच्छे आवेंगे। अरे तो बावली, बाळक होया पाछै उसनै आड़ै लियावांगे। बात तो बेटी किते ना किते थारी ठीक सै, है तो उड़ै बेखड़खाना है। एक बात बता माँ, इब नै छोरी का मन सोरा ना होया, मन तै खुश ना रही, तो बाळक भी इसा ए पैदा करेगी। मानै सै? हाँ, या बात तो ठीक कहवै है। और इसनै देख ली, जब यो था ना मेरे पेट में, मैं नरी जली भुनी रहा करती, जा मारी यो इसा पैदा हो गया। ए माँ, क्यों टांग खींचा करो तम भी इनकी? मैं नू कहूँ थी, बाळक होए पाछै के ल्यावांगे। जब जीजी कह देती ना, मैं तो आज ले आती। बेटी, थोड़े से दिन रुक जाण दे उसनै ओड़ै, फिर लियावांगे। हाँ, उसका कहे बिना तो आगे तो जाके ल्यावांगे तो सासू भी सौ सवाल करेगी। है तो, चलो तम थक रहे होगे, खड़ी होगे, किमे चाय पाणी बणा ले। या मैं बणा के ल्याऊं? ना माँ, ले आऊंगी बणा के। थकण नै बाइक पै आई हूँ के पैदल आई हूँ। न्यू कह सै, काम करूँ सूं, काम करूँ सूं। एल्ही देही नै लेकर न्यू हांडी जागी टक टक करती, ना तो एक दिन आके मार दे जोटा। सारा तो यो घास कट ज्या, ये लाकड़ी उठ ज्या। दे प्लाट का के उधम सुथर रहा है, जी भी नहीं लागता अड़ै। के बोलण लाग रही, के हो गया? कुछ ना होया, यो घास कटवा दे, इम स्प्रे मार देना तो सूख जाएगा जाए रोए का। नाग भी आ जाएंगे इस मौसम में। ये और पेड़ भी तो जलेंगे स्प्रे तै। अच्छा, इस बात नै छोड़। न्यू कहूँ था, राम सिंह आया था, उसकी छोरी का ब्याह बताया, रुपये मांगे था लाख एक, अपणे धरे सै, दे द्यां मखा उसतै। पैसे तो दे दे, पर एक बात का ध्यान राख, इब आपां नै दोनों छोरे ब्याह रखे हैं, ठीक सै, और बाळकां तै बूझणी बहुत जरूरी है। पहले बात थी और, अर इब सै और। बालक न्यू सोचेंगे, कमावां तो हम, अर बाबू बिना बूझे यो काम कर दे। बात तो स्याणी तेरी ठीक सै, मैं मानूं हूँ, बालकां तै पूछ लेणी चाहिए, जिद्दे घर में तालमेल बण्या रह सै। फेर एक बात बता नै, वो मन्नै मिलते तो कोन्या, मैं सो जाऊं जित तो वो आवै सै, मैं उठूं इतने वो जाए पावै सै, बता कौन ना बात करूं? तू एक काम कर, उन बहुआं तै पूछ ले। वो बड्डी तै तो के बूझणी है, पर वो छोटियां का जिकरा कर दूंगी। अबे भैया, या बात सै, तेरा बाबू पैसे देण की कह है, ब्याज तो देगा। ब्याज तो देगा, और बिना ब्याज रपिये कित सै? और फेर न्यू बता ना, अपने ऊन धरे सैं, धरे के दूध देंगे। और या बात भी ठीक कह तू, वो छोटली बहू तै पूछे, मैं तो न्यू कहूँ सूं, क्यों भड़क पड़्या करे? तू या ताली कुची संभला दे छोटली बहू तै, पढ़ी लिखी सै, सारा नाप संगवा लेगी और देखभाल के खर्चा करेगी वा। या बात तो ठीक है, पर एक बात बता, आजकल रुपया देण का धर्म तो कोन्या। ले हैं जब मुंह और हो है, दे हैं जब मुंह और हो है। मन्नै भी बेरा है उस बात का, धर्म तो कोन्या। फेर न्यू बता ना, अगले नै आस करके आया सै, और छोरी का ब्याह सै, जी मन्नै हाँ भर ली, जे छोरी का ब्याह ना हुआ तो मैं खुद हाँ ना भरूँ हाँ। ठीक सै, मैं छोटली बहू तै बूझ ल्यूँ तो। आ जाइए तू भी घरां ए। हाँ, आऊँ, चल। पूछ लिए याद करके, कदे भूल जा। जांते बूझूंगी। शायद दिमाग सै तेरा। लो, बेचारे की सज जाएगी उसकी भी। हाँ, ठीक सै, बड़ली बहू तो इतनी भोली सै, इन्हें ज्ञान नहीं कोन्या, क्या है, छोटली संभाल तो लेगी। और सी आगी। तमन्ना, एक काम कर, देख फुहार ही आगी और टोकरा ठा ले जा भीतर, ये तौलिये नै आड़ै ना सुखावै। ले मैं भीतर ले जाऊंगी, अरे आड़ै चूल्हा ढक दूं एक बार, यो ठा ले जा बे, हैं? ए, धरिए, हाय कती डूब गई तू तो, हैं? क्या हो गया माँ? कती लिहाज शर्म तार दी बे तन्नै तो। इतनी उसर सिंडी ना हो, हैं? ये किसे उसूल है या? अपने तै घणा बोझ ठुआओगी के धोरै? माँ, घणा कोनी यार, पेट तै तो मैं भी हूँ माँ। हाँ तो फेर अपनी देही देख और इसकी देही देख। आए, तेरे तै नाट रही हूँ ना, आगे ऐसे काम ना करया कर। माँ, जरूरी थे इतने कासण धोणे? के करूँ माँ, ना धोऊँ तो? बेबे तो बता दे है काम, इब यो पड़्या रहवै, करना तो पड़ै ही है। तमन्ना, झूठ क्यों बोलण लाग रही है? कासण तो मन्नै मांजे हैं, तेरे तै तो बस इतनी कही है कि यो टोकरा भीतर धर दे ले जाके ना। बूंद आऊं थी माँ, मैं आड़ै चूल्हा ढक दूंगी, या एक टोकरे नै ठा ले जागी, मांजे कोनी ना। स्याणी ना बणे, अच्छी तरियां जाणू हूँ मैं, तू कितने पाणी में है अर कितने में ना है, समझ गई? तू करै सै काम, काम करै तो माड़ी बहुत घट जा। बेबाल। बेटी, किसे के कह्यां तै कुछ काम ना करणा, अपणी सेहत का ध्यान राख, अपणे बालक का ध्यान राख, खाण पीण का ध्यान राख, यो काम तो होता रहेगा। जा, आप ले आओगी या टोकरा नै तै? हाँ। एक बात बता माँ, तू क्यों इतनी दो बात करया करे? क्या दो बात कर दी मन्नै? दिखै मन्नै सारी। कहंदा कोनी तो के हो गया, रहूं तो इसे घर में हूँ। फिर के माड़ी बोल दी मैं? काम की तो कही है, काम की कहण में जोर पड़ गया के किमे? काम की कह माँ सौ बारी, काम की कहण नै कोई कोनी नाटदा, लेकिन दोनों ना बराबर कह। रही बात बालक की, बालक उसके पेट में भी है माँ। अगर मेरे बालक तै जमा ए प्यार कोनी तन्नै। या है, सिखा दिया, भर दिया ठाडा, हैं? हिसाब सिर की बात कही है मन्नै, समझ गया? मैं भी और तन्नै इतनी दिक्कत आवै ना मेरे तै, तो तू कह के करवा लिया करे। तेरे तै क्या दिक्कत आवै थी माँ मन्नै? ना, ना, माँ तो इतनी खारी और बहू इतनी प्यारी। वाह भाई छोरे, आज तन्नै न्यू बता दी अक मैं किसका सूं। या बात कोनी माँ, तू समझदार है, या चीज तू खुद भी सोच के देख ना। तो इस बात नै मानता होगा ना, तेरी बहू पागल है और भोली सै, अक 420 सै। तन्नै कह दी तो माननी पड़ेगी माँ। हाँ, तो फिर माँ मान ले ना। हाँ, क्यों ना मानूंगा? तो तेरे तै भुंडा और मान लूं तो उस तै भुंडा। छोरे की तो न्यूए मरा जाया करे। घणा है ना, ये इतनी बड़ी बड़ी बात ना करे। सारी बात मैं समझू हूँ अच्छी तरीके तै, सारी बात नै जाणू हूँ। पाल के मन्नै ओड़ जोड़ करे हो, अधर तक कोनी पड़ रहे थे। समझण की कोशिश कर माँ, ये बात ठीक कोनी, आगे चाल के छेद देंगी तन्नै। अपने काम तै काम राख। माए, माँ, माँ तो सही कोनी करना। मन्नै लागै तमन्ना भी ना उठी इब ती। अर जद माँ नै न्यू बेरा लागेगा, इब ती रोटी पाणी खा कै नै गोली ना ली है, मेरे सिर पर चढ़ेगी माँ। अर लागै तमन्ना इब ती उठी कोनी है। ऊपर जाण की तो आसंग सै कोनी, आड़े तै रुक्के मार लूं। तमन्ना ए, ए तमन्ना, आ जा नीचे, रोटी पो दी, खा के नै गोली ले लिए। देख, कुकर रुक्के मारण लाग रही है, पागल हो गई या? सुबेर सुबेर के में काम तो सै कोनी, खुद तो नीचे पड़ जाएगी। सारा दिन भौं, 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 भौं। मैं ना के खा के जामी थी इसकी माँ नै। तमन्ना? माँ! तमन्ना, के हो गया? हैं? के हो गया? के हो गया? ना, मन्नै तो किलकी सुणी एकदम तै। के हो गया इसका? पाछे सड़ गया शायद का। खड़ी हो। ठीक तो है ना? क्या चाहवै थी तू? या रुक्के पर रुक्के मारण लाग रही है माँ। माँ, गोली का टाइम हो गया था, दवाई लेणी। दे दी गोली। भाई, भाई, ले चल इसनै। चल नीचे, मेरे कमरे में चल नीचे। कमरे में क्या करेगी? डॉक्टर के लेके चल, चल। खड़ी हो। आराम। चल, मैं भी चलूंगी माँ। रहण दे। इसमें मेरी क्या गलती थी? हे भगवान, इसके बालक को कुछ ना होण दिए, ठीक राखिए। के करया तन्नै आज यो? अंदाजा भी है तन्नै के करया है, के ना करया है? तो मन्नै किमे गलत तो करया कोनी। तमन्ना तो न्यू ए कही थी, गोली लेणी है, तन्नै नीचे आ जा। मन्नै के न्यू बेरा था उसका माथे सड़ जाकर वा पड़ जागी। घणी अच्छाई लेण के चक्कर में ना तू बुराई ले बैठा है। मेरी तो ना दोनों कानी मर हो रही है। काम करूँ जब भी मन्नै सुणनी पड़े है, कुछ नहीं करदी जद भी मन्नै सुणा जा है। इब जब दवाई नहीं थी हुए, जब उस बड़ सुणनी पड़े है मन्नै। इब दवाई खातर वा नीचे तारी थी, तो इस बड़ सुणनी पड़गी। तो तू क्यों चिंता करया करे इतनी? तो किसे नै अपनी देही की फिक्र हो ना, तो अपना आप ले ले गोली दवाई। माँ नै तमन्ना की दवाई पाणी की जिम्मेवारी मेरे ती दे राखी थी, अर बस मैं न्यू सोचूं थी, अक उस जिम्मेवारी नै बखूबी निभाऊं, इस तै ज्यादा कुछ नहीं। अच्छा, इब घणा माड़ा मन ना करे, मैं तेरे तै ज्यां तै कहूँ, ले उसका आज किमे होया कोनी, जा हो जा रै तो सारी उम्र का उलाहणा हो जा रै, सारी बुराई तेरे सर पर बंध जा रै। के बोलण लाग रहे हो? भगवान इसे किसे गेला ना करे। ठीक है ना भाई? ठीक सै। ठीक है, मैं आगे तो और भी ज्यादा ध्यान रखूंगी उसका। कोई जरूरत कोनी ध्यान रखण की, और सैं ना, और रख लेंगे उसका ध्यान। नहीं फिर तेरे में या बनेगी। ठीक सै। उन्नै खुद नै सोधी कोनी, नाम तेरा हो जाएगा। मन्नै तो जुकर कहोगे ना, मैं तो न्यू ही कर लूंगी। हद हो रही है, तम सो भी कुकर सको हो, घर में ओड़ कहाणी हो रही। के करूं यार, सारी रात का काम लग रहा था, नींद तो आवे है। काम अपनी जगह है, पर छोरी नै उड़ै मार देंगे जब जाओगे के? न्यू बता दो ना। न्यू कुकर मार देंगे, अलग मत जी नहीं काढ ल्याऊंगा। कसर तो रह भी ना रही, पैड़ काला पे तो गेर दी, इब छात पे तो और गेर दे ना, जब जाइयो, जब पूछियो इनने। और ये पूछा पाछी, इब्बे जाऊंगा और छोरी नै आड़ै लेके आऊंगा। एकले ना जाणा, मैं अर माँ गेल चालांगे। वा लुगाई घणी तेज है, उसकी सासू कोन्या आण देगी, 70 बहाने मारेगी थारे आगे तो। फेर तेज सै तो म्हारी छोरी नै मरण खातर छोड़ दें उड़ै। तो वे खुद डांगरां की ढाल न्यू ए रहे हैं, उननै के बेरा रहणा सहणा अण दिनां में क्यूकर राखणा होगा बालक। उस बड़ली नै न्यू राखे, अपणी गेल भी वो ही करया है। मैं तो पहले नहीं कहूँ था थारे ती, अर जब इसी खुशखबरी मिली है तो उसे टाइम ना ले आवां आड़ै। माँ नै न्यू लागै था, थोड़े दिन छोड़ ल्यां, थोड़े दिन छोड़ ल्यां। भगवान ना करै आज किमे हो जाता। फेर किसनै कह द्यां यार, राम के घर जावड़ा कोई उल्टा ना आया। क्यों जाओ म्हारे राम के घर, उड़ै जाओ म्हारे दुश्मन। तू जा, माँ नै कह लिकड़न की तैयारी करे। ठीक सै, माँ तो त्यार ए बैठी है। मैं तो न्यू पूछण आई थी, रोटी खा के चालोगे अक आके खाओगे? हो री है रोटी राटी, इब तो छोरी नै आया पाछै उस गेल बैठ के रोटी खाऊंगा। ला गिलास मन्नै दे दे। ले। देखा खा ले तो, तोड़े का तो मुंह लांती ए कोन्या, जाए रोए की। इसी बीमार होई है गां, दूध तै भी गई। तमन्ना, तमन्ना है। राम राम चौधरी। और इसा राम राम, म्हारी छोरी ने बुलाओ। के बात होगी? राम रमिया आले काम भी करे हैं के तम? बात के होगी? बात तो बताओ किमे। बात भी म्हारे तै बूझो सो। तमन्ना है। के बात? म्हारी छोरी म्हारे पर भारी कोन्या, हम राज जाणां अच्छी तरियां। हाँ, तो फिर? चौधरण, के बात है? क्यां छो में आ रे सो? के बेरा मन्ने? छो में भी हम आ रे सां। एक तो थमने म्हारी छोरी ऊपर तै पटक दी। पटकी कोन्या जी, पां सड़ गया। अरे ठीक सै वा दाऊ, है ना? और? मौसी, तम तो कहोगे अक सब किमे ठीक सै। म्हारी छोरी की जगह जब तेरी बेटी होंदी ना और उस गेल या कहाणी बणती, जब मैं देखती कितनी आराम तै रहोगे। किसी बात करण लाग री सै बेटी, इनने बहू की तो कदर कोन्या, बेटी की कदर कर लेते ये, शर्म कोनी आंदी इनने। चौधरण, जितनी बड्डी बात आप कहो ना, इसी बात हो कोन्या रही। थारे नाम की कोन्या हो रही, हम म्हारी ने लेके जावां सां, ठीक सै, हम कर लेंगे देख रेख। हाँ, माँ। संभालण की के बात होगी? और क्यों लेके जाओगे? म्हारी का पहलोठी का बालक है। तो मारोगे के उस बालक ने? पहलोठी ने दान दिया करो के तम ही, अक बलि दिया करो? तो फिर म्हारे घरां अच्छा लागेगा कि बेटी उड़ै अच्छा लागेगा यो? उड़ै अच्छा लागेगा इब तो। मैं अपने ने राख जाणू सूं, पाल जाणू सूं, चिंता मत करो थम। और चाल ए छोरी। जाऊंगी माँ मैं, कोन्या रहूं अड़ै। जाण दे माँ इसने, उरै वैसे भी इसकी देखभाल ना करता कोई। अर ऊं भी कद ताईं छुट्टी लूंगा मैं ऑफिस की? तो हम रहे बेटा संभालण आले, अर संभालण लाग रहे हैं इब ताईं। ये तो खामखा खार खा रही हैं। हद हो री सै मौसी, अपनी बात झूठी नहीं होण देणी तने। जब तेरा खुद का छोरा, ननदोई जी खुद कहण लाग रहे, इस घर में देख रेख कोन्या होती, ये भी झूठ बोल रहे हैं के? अरे तो थारी बेटी तै पूछ तो लो, सब किमे इसका हाथ में सौंप राख्या सारा यार। बता, चालेगी के आड़ै रहणा है? चालूंगी भाभी। बालक हो जाएगा दाऊ, पाछा छोड़ जावांगे, जाके ले आवांगे शांति तै, ठीक सै? अर जै आड़ै रह गई ना, तो इस बालक ने मारोगे तम, अर म्हारी छोरी ने मारोगे, चल माँ, देख लिया। बैठा गाड़ी में। तो आड़ै के माणस खाणे बसै हैं भाई। चल, चल, चल। चौधरण, सोच ले। सोच ले, सोच ले। सोच साच के आए थे हम अच्छी तरियां। बेशर्माई की हद होया करे जमाई। अरे, तू कती डूब गया। तो ठीक कहूँ था माँ, थमने तो सारी आडी बात आवे है। एक बात बताऊं माँ, थारे गेल सही होया है। क्यों? जो थारे आगे पीछे हांडै है, थारी सेवा करे है, उसकी तो हमने कोई कदर कोनी। और जिसने सर पर बिठा ली थी, उन्ने भर दी होगी तेरी झोली। ठीक है भाई, ये गलती तो म्हारे पे हो रही है। अक एक तो सिर पर बैठा ली और एक पायां में रोंद दी। जो बेचारी 24 घंटे सेवा पाणी करे थी, देखभाल करे थी, सारे घर ने संगवा री थी, उसकी तो कदे कदर करी कोन्या। क्यों? वा एक बेचारी गरीब घर तै थी ना, और वा सिर पर बैठा ली, जिसका ब्योंत थोड़ा अच्छा था गैल तै, वा यार चांदणा करके दिखा गई। सही कहा। समझ में के मित्र? सारी बात समझ में आ गई। माफी तो मन्ने रीना तै मांगणी चाहिए। क्यों मांगणी है माँ माफी? माँ, बालक सां थारे, अर माँ बाप बालकां तै माफी थोड़ी मांग्या करें, माँ बाप तो आशीर्वाद दिया करें ना माँ। भूल जाओ पहलड़ी बातां ने, मैं किसे बात की काली ना मान रही माँ। फर्ज था मेरा थारी सेवा करणी, यो घर संभालना, बस मन्ने तो मेरा फर्ज निभाया है। सही कहा है बेटी, पर इस चीज तै एक बात तो सीखण नै मिल ली, अक कोई बालक सिर पर नहीं बिठाणा चाहिए। खामखा मन्ने सोची, अक बेटी है, बेटी है, पर वो बेटी चांदणा करगी। आगे आओगी ना इस घर में, तो बहू बन के आवेगी। जितना हक इसका है ना, बस उतना ही हक सै। फालतू चलत्तर मन्ने भी ना मचाणे। खाओ, खाओ, ना खाओ, मत खाओ। अरे चिंता ना करे, मैं ध्यान रखूंगी तेरे बालक का और तेरा भी। ठीक सै माँ, आ जाओ।